पहुंच गलियो दही चूड़ा भोज में। ये पूर्व माननीय गोविंदपुर मोहम्मद कामरान जी के तरफ से आयोजित कैल गेल रोह में पप्पू जी के आवास पर हम भी पहुंचलिए। अभी बैठा बैठी हले, अभी दही चूड़ा में जी देरी हले, जब तक तिलकुट अले और तिलकुट के स्वाद चखलिए। हम सब भी पंगत में यानी टेबुल वाला पंगत हलो बैठा लियो, सब पतल उतल एलो, दही चूड़ा तिलकुट। और सबसे मजेदार हलो देखो पप्पू जी भी आगल को कने से काम धंधा बेचारा सुबह से कर रहे थे, इनको बोलल की भूख लग गलो, कहीं बैठा तो हम सबके साथ। और सबसे पसंद के आगलो भूरा, इन्हें देखो कामरान जी के माननीय मोहम्मद कामरान जी के हार्डकोर समर्थक विकास जी भी अपन दल बल के साथ आगल थुन। दही चूड़ा के साथ साथ बताइए दिलियो मस्का तिलकुट और भूरा हले, एक बात तो छोड़ दो, लेकिन आलू दम जो हले न बड़ी स्वादिष्ट हलो। हम तो पूरा एकदम मांग मांग के खेलियो, बहुत मजा लगलो, काकि जब स्वादिष्ट हले तो मजा तो अबे करते। एक बाद और सब लोग जे भी अथिन सब बैठ बैठ के अपना ई खेलथिन दही चूड़ा के, सब देखो इंतजार अभी कर रही थी ना, पतल अभी आइले है। ओकर बाद चूड़ा तिलकुट जे भी मस्का है और हम सब खाओ के जा रहियो। ओकर बाद पतीले में देखो दही आ गए।